अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल शोएब अहमद चन्नू। अॼु सिंध जो हिकु अहम मसाइल खणी तव्हांजे आॾो पेश कयूं था। सिंध जो जेको अहम मसइलो आहे उहो ज़मीनुनि जी जेके हिन महिल कटौती हले थी, फ़सुलनि जे जॾहिं का अन्न जी कटौती हले थी, इन जे बारे में असांजा आबादगार गॾु आहे। उन आबादगारनि खां पुछंदासीं त इहो मसइलो छाजी करे आहे। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम अस्सलाम। साईं कहिड़ा हाल आहिनि? ठीकु आहियो? अल्लाह जी महिरबानी। साईं, असांखे तव्हां सिंध जो मसाइल आहे जो हारियुनि ऐं आबादगारनि सां ज़ुल्म आहे जेको सेलर्स वारा कनि था, उन जे बारे में ॿुधायो त कटौती जेका कई थी वञे घणी थी कई वञे ऐं छा उहो अॻिते तव्हांखे फ़ाइदो ॾींदा आहिनि? शोएब अहमद चन्ना साहिबु, इन में असांजूं घणियूं मजबूरियूं आहिनि। पहिरियों ॻाल्हि त मां शुक्रगुज़ार आहियां पंहिंजो मोहसिन काज़ी साहिब जो, जेको हिन महिल ताईं पाणी जे बंदि हुजण खां वठी हिन महिल ताईं अप्रैल खां वठी हिन महिल ताईं हारियुनि जे लाइ, आबादगारनि जे लाइ, मज़दूरनि जे लाइ, ज़मीनदारनि जे लाइ जेको हिन महिल ताईं जदोजहद कंदो आयो आहे ऑफिसरनि वटि, कोर्टुनि में, DC वटि, AC वटि, मां मोहसिन काज़ी साहिब जो घणो थोराइतो आहियां। ऐं असुल में मसाइल असांजे इहो जेको आहे सो कटौती वग़ैरह जो ईंदो आहे त जॾहिं असांजा इहे साराल फ़सुल हिन महिल ताईं इहे तयारु थी चुका आहिनि, हाणे असांजा उहे मार्केट में अचण बि लॻा आहिनि, त असांजे चवण जो मक़सदु, असांजे दान करण जो, रड़ियूं करण जो, वावेला करण जो असांजो मक़सदु इहो आहे त बाबा जेका बि जाइज़ी शइ आहे असांखां उहा जाइज़ी तव्हां कयो। बिल्कुलु नाजाइज़ी असां बर्दाश्त न कंदासीं। असां नाजाइज़ी लाइ आवाज़ उथारिया आहिनि। मोहसिन काज़ी साहिब बि हले थो पियो पंहिंजी महिनत सां, ऐं हुननि जी महिरबानी, हुन सॼी ओवरऑल सिंध में जेको आहे सो हो मिसाल घुमे थो फिरे थो, हुन जूं वॾियूं महिरबानियूं आहिनि असांजे मथां, जेको हुननि आबादगार ज़मीनदारनि ऐं मज़दूरनि जे लाइ पंहिंजो जाखोड़ ऐं महिनत जारी सारी आहे हुनजी। अलाह हुनजी महिनत खे रंग लाहींदो। असां बि उन सां गॾु आहियूं। हाणे जेको आहे सो तव्हां पुछो था त कटौती जो छा मसइलो आहे। कटौती जो रीज़न इहो आहे त बाबा ॾिसो न, असां हितां लोडिंग करे जेॾी महिल असां सेलर ते अन्न वञी लाहियूं था, फ़र्ज़ु कर असांजो अन्न कांटे में बीहे थो असांजो 100 मण। बिल्कुलु असां जॾहिं उहो टोकन खणी मिल मालिकनि वटि, राइस का मिलण वारे मालिकनि सां वञी जॾहिं असां उहो बिलिंग ठारायूं था पंहिंजो, त बाबा असांजो बिल ठाहियो त असांजी पेमेंट घणी थी, त हाणे उहो जेको आहे सो 1.5 किलो फ़ी मण ते असांजी कट कई थी वञे। घणो? 1.5 किलो फ़ी मण ते। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त हिकिड़े ट्रैक्टर ते हिननि खे कटौती असां घणी मिली? 1.5 किलो फ़ी मण ते 1.5 किलो, तक़रीबन 5 मण 6 मण फ़ी ट्रैक्टर ते असांजा नाजाइज़ कट कया था वञनि। तव्हां उन्हनि खे जेके 2800 या 2500 सां तव्हां उन्हनि खे ज़र्ब कंदो त 5 मण जा पैसा घणा था बीहनि? तक़रीबन 7000 8000 असांजा फ़ी ट्रैक्टर ते हो कट कनि था। असांजी वावेला रड़ियूं करण जो असांजो इहो ई चकर आहे। असां चवंदा त बाबा उहो असांखां कहिड़े हिसाब सां तव्हां कट कयो था? हाणे बिल्कुलु इहो मसाइल आहे। मूंखे भाई हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइजो, जॾहिं तव्हां खां हर ट्रैक्टर ते माना 2 मण 3 मण कटिजी था वञनि 100 किलो जे हिसाब सां, छा ईअं आहे अॻिते असां उन्हनि सेलरनि वटि वेंदा आहियूं कती वठणु या ॿियो जेको बि छा तव्हांखे माना ट्रैक्टर जे हिसाब सां 2-3 मण वाधारी ॾींदा आहिनि या तव्हांखे फिक्स पैसा वठंदा आहिनि पंहिंजा? असांजो चवण जो मक़सदु इहो आहे दादा, जेके असां हारी ऐं आबादगार असांजो जेको तबिको आहे, ज़मीनदारी असांजो तबिको आहे, असां जॾहिं अन्न हिननि वटि वञी लाहियूं था त असांजी शइ ते सिर्फ़ु कटौती आहे। सिर्फ़ु असांजी शइ ते कटौती आहे। असां उन्हनि खां ॾारो परचेज़ कंदासीं, असां उन्हनि खां कटी परचेज़ कंदासीं, असां उन्हनि खां चांवर परचेज़ कंदासीं। जेकॾहिं उहो असांखे चांवर असां 40 किलो वठंदासीं त असांखां 39 किलो जा पैसा वठंदा? कॾहिं बि न। असांखां उन्हनि 40 किलो जा पैसा वठंदा न। जॾहिं असांखां 40 किलो चांवर जा पैसा वठनि था त पोइ असांखां 1.5 किलो मण ते कट छाजी आहे? ऐं तव्हां असांखे इहो ॿुधायो, सिंध गवर्नमेंट ऐं जेके हितां जा DCs आहिनि, कहिड़ो माना अहिड़ो लाइ अमल कनि जंहिंजे बुनियाद खे सेलर वारा कटौती बंदि कंदा, या डायरेक्ट तव्हां इहो सोचो था त सिंध गवर्नमेंट तव्हां खां अन्न वठी सघे थी आबादकारनि सां? शोएब अहमद चन्ना साहिबु, तव्हां ॾाढो हिकिड़ो अहम सुवालु कयो आहे। मां जो तव्हांखे सुठे तरीक़े हिकिड़ो मां पंहिंजो मौक़िफ़ बयानु थो कयां। असां सिंध गवर्नमेंट खे इहा हिकिड़ी स्पेशली रिक्वेस्ट कंदासीं त गवर्नमेंट जेकॾहिं पिया चाहे न त हर शइ करे सघे थी। इहे मिल मालिक हुजनि या सेलर वारा हुजनि या अल्फ हुजे या बे हुजे, गवर्नमेंट खां का बि शइ परते कोन्हे।
जे उहे एक्शन वठनि ऑफिसर आहिनि त उहे एक्शन वठनि त उन्हनि जे लाइ को बि मसइलो कोन्हे। असां उन्हनि खे स्पेशली इहा रिक्वेस्ट कंदासीं ख़ुदारा पंहिंजे मज़दूरनि ते, पंहिंजनि जेके आबादगार आहिनि उन्हनि ते ख़ुदारा तव्हां हिकिड़ी स्पेशल महिरबानी करे तव्हां हिन जो नोटिस सुठे नमूने वठी उन्हनि खे घुरायो ऐं उन्हनि खे इहा नाजाइज़ कटौतियूं जेके आहिनि तव्हां असांखे इहे ख़तमु कराए ॾियो त असांजे कुझु मज़दूर ऐं हारीम ऐं आबादगारनि में कुझु न कुझु ख़ुशहाली अचे, सम्झई भा। ऐं ॿिए नंबर ते तव्हां जेको चओ था त असां सिंध गवर्नमेंट खां इहो मुतालबो कंदासीं त जेतिरे ताईं असांजो सिंध लेवल ते पासको नथो लॻायो वञे न साईं, त असां जूं हे गैर क़ानूनी माना जेके कटौतियूं वग़ैरह नाजाइज़ियूं इहे कतई ख़तमु थींदियूं ई कोन। असां इहा सिंध गवर्नमेंट खे हिकिड़ी स्पेशली रिक्वेस्ट था कयूं त पासको लॻाइनि। जॾहिं सिंध लेवल ते सिंध जे अंदरि हिकिड़ा पासको लॻी वेंदा न त गवर्नमेंट सेंटर उहा गवर्नमेंट परचेज़ कंदी न असां खां माल, त असां खां ऑटोमेटिकली वापारी उहा शइ छिके खणंदा। आयो तव्हांखे ॻाल्हि सम्झ में? जीअं हिन में ईअं हूंदो आहे, जीअं कणिक जो गवर्नमेंट 4000 रेट खयों त असांजा ॿाहिरियां वापारी उहा 4100 बि परचेज़ कनि पिया, 4200 बि परचेज़ कनि पिया। त अहिड़े तरीक़े सां ओवरऑल सिंध में जेके असांजा हारी आहिनि, ग़रीब आहिनि, आबादगार आहिनि, मज़दूर आहिनि, जेको ॾींहुं राति महिनत जफ़ा कफ़ा पेट खे गोॾा ॾेई पंहिंजे फ़सुलुनि सां महिनत करे जेको मार्केट ताईं अन्न असां पहुचायूं था उनजी का शइ असांखे नथी मिले, पोइ असांजी दिलि नथी कढे त असां आबादियूं कयूं। ऐं जॾहिं असां सिंध गवर्नमेंट खे वरी बि इहा हिकिड़ी स्पेशली रिक्वेस्ट था कयूं DC साहिब खे, जुडिशनल मजिस्ट्रेट खे, त इन्हनि जा नोटिस वठी करे इन्हनि खे जेके बि आहिनि इहे कटौती वारा इन्हनि खे घुराए मीटिंग कराए इन्हनि खां इहा शइ ख़तमु कई वञे। ऐं असां सिंध गवर्नमेंट खे इहा हिकिड़ी स्पेशली रिक्वेस्ट था कयूं त इहे पासको जा सेंटर खोलिया वञनि। जेको असांजा सेंटर खोलिया वेंदा त असां में ऑटोमेटिकली ख़ुशहाली पैदा थींदी ऐं उहा शइ असांखे बाद में मिली सघे थी, काई कट वग़ैरह न थींदी ऐं उन में असांखे रेट बि भला मिलंदा। जी नाज़रीन, तव्हां सिंध जे आबादगारनि जो हिकु अहम इशू ॿुधो जंहिं भाउ जा काफ़ी अहम ॻाल्हियूं हुयूं, जंहिंमां इंशाअल्लाह असां बि पंहिंजे जेको बि असांजो हाल आहे, असां भाउ मोहसिन काज़ी सां बि गॾु आहियूं, भाउ बशीर सां बि गॾु आहियूं, जेके बि आबादगार अॻवान उन्हनि सां गॾु आहियूं। बिल्कुलु सिंध गवर्नमेंट खे सभ खां पहिरियां जेको आहे न इहो ग़रीबनि जो जेको हक़ु आहे न उहो पंहिंजो हक़ु ॾिनो वञे। ऐं असां स्पेशली रिक्वेस्ट कयूं था CM सिंध हिन निगरान गवर्नमेंट आहे, उन हिसाब सां तव्हां ई कुझु कयो, तव्हां ई इन्हनि ते अमल करायो। जीअं सेलर वारा जेके कटौती आहे इहा बि ख़तमु थी वञे ऐं सिंध जी जेके ज़मीनियूं आहिनि, जेको ग़रीब ज़मीन हिकु जहिड़े वठे थो उनजी माना ख़ुशी सां पाण करे। वॾी महिरबानी, मूंखे ॾींदा इजाज़त।